जी आइले हमारे पिताजी के चेला हुन डायमंड स्टार गुडू रगिल हां ई आइले त फगुआ कागा देल अरे आई चैनल लो ए खातिर जुटल बजे लास्टे फगुआ बा हां हां सब चैनल वाला लोग का हार्दिक अभिनंदन स्वागत बा नारायण जी रो सबके बना के राखी आजीवन पद प्रतिष्ठा प्रकार रहे अरे ना माने रे मोरा आय हाय अर्छो अरे नैनो में डालती अबीर अरे कन्हैया ना माने रे मोरा नैनो में डालती अबीर नैनो में सुनील भाई जी सुनील भाई है ना तक हमरा यू तू नचनिए सन के फेरे में रह ब्यास बाकी होली कुछ कलाकार लो हमने के बिगाड़ दे हो जाना नहीं गुडू रंगीला जी आइले हमारे पिताजी के चेला हुन डायमंड स्टार गुडू रंगीला हां ई आइले त फगुआ कागा देल अरे आई चैनल लो ए खातिर जुटल बजे लास्टे फगुआ बा हां हां सब चैनल वाला लोग का हार्दिक अभिनंदन स्वागत बा नारायण जी रो सबके बना के राखी आजीवन पद प्रतिष्ठा प्रकार रहे का कहे के बा गुडू रंगीला आइले त का कहले अरे दिया बुता भूत भड़कल बा बाबा के दार नारे नार अरे दिया बुता भूत भड़कल बा बाबा के दार नारे नारे तले राधे श्याम पिठिए पर रहल ई तो कहत जे साफ मार्केटवे हमर खा गई तो वइले त का देले अरे ताड़ी पी के गाड़ी के चला होली तन चको मार के बैठ चको मार के बैठ तन तो नागे को पड़ जालो हां तन देखी ना तो गोड़ फाट जाई ना तो रोज रोज के हमनी के काम बा ओ घी चला घी चलो कर के बांधल बा अच्छा हे मैं काम कर हे मैं अरे ताड़ी पी के गाड़ी के चला होली तो मोबिल रही है में गीत स्वर शहजादा कहले हमनी के पवन सिंह हां ई कॉलेज स्वर शहजादा से हमर काम ना चली ना उ आइले त कागा देले आई बजे दारू चढ़ा के यही से कोनी है तनी महुआ में पानी मिला हो अरे आई बजे दारू चढ़ा के अरे राती खा मुंह महका के तो हम सुत जाइबो दा ना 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 खेसारी ललवा कम बा वो हचहचवा नाच लेके आई जावा आई काका धलो हमार कोंडे बाबा फागुन में रखो तरल होली में भइल बार लौंडे बाबा तले विष्णु ओझा जी निर्गुण का सम्राट हो राते भेटाई रोवन हमारा बूढ़ा के प्रोग्राम रहो
वो पहुंचो रोहन बेचारू भाई हमारा हाँ विष्णु ओझा जी हाँ वो कॉलेज खाली निर्गुण गवला से हमार काम ना चली ना संदीप बाबू तो वो तो का दले का अरे बजरंग बली होली में मोहर काम कैसे चले बजरंग बली होली में मोहर काम कैसे चली आखिर हमने के हनुमान जी से कहते चले के बाद का कही फिर हमरा गणेश भाई पिरारी के धरती से बहुत बहुत पुरस्कार दिल बने गणेश भैया के हार्दिक अभिनंदन बा स्वागत बा पूरे परिवार में मंगल ही मंगल होत रहे।